A1 म्यूजिक प्रेजेंट। अंजलि डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मदारपुर। तोहरे चलते गोरी करे जा से कहे कही सास काम भइल बा तोहरे चलते गोरी मैं हदी के बूटा में बुझात नहीं खूब मिले अइलू पेली के पियरिया हो जानी तू चिन्हा काहे तू छोड़ जालू मुहवा के मोड़ जालू सोच सोच का पटरुआ घरे गले में सुनी अब सुनत नहीं मिले अइलू पेली के पियरिया हो जानी तू चिन्हात नहीं खूब लागल बाटे पियरे देहर दिया हो जानी तू चिन्हात नहीं खूब लागल बाटे पियरे देहर दिया हो। म्यूजिक बाय अतुल गुप्ता। रही हा तू ससुरा खिल के सूखे नहीं कबो तुहर बगिया अर्जुन दीवाना संगे रही हा तू खुशी खुशी हरदम चमके तुहर भगिया चौहल पता है तू मोहत नहीं खूब मिले अइलू पेली के पियरिया हो जानी तू चिन्हात नहीं खूब लागल बाटे पियरे देहर दिया हो जानी तू चिन्हात नहीं खूब। अंजलि डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मदारपुर।